A&D पब्लिक स्कूल सेंटर पड़ल बा एग्जाम सेंटर के। एमे बहुत बड़ एगो साजिश हो रहल बा। ई मतलब कि एगो खिलवाड़ हो रहल बा लड़का लोग के भविष्य के साथ, तमाम स्टूडेंट के भविष्य के साथ, कि कम से कम एक बार इतना ना करे के चाहे कि सभी बच्चे के जो भी आवा तरी, जिनका नाम अंजना रंजन है, सबके एक बार स्पेल न मारा तरी। तो ऐसे अगर कोई भी त्रुटि होके बालक समझ के सिंगर दबंग पावर अहिरान स्टार के क्षमा करब जा। और उनका ऊपर हम एगो गाना गावे जा रहल बानी। और अगर वीडियो रोल के अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट कर ना भूलें। और इतना एक गाना के हाईलाइटेड करी ताकि हमारा साथ साथ SDM के भी नाम हाईलाइटेड होके। अरे कवाना तू कौना कौना सेंटर पर तू गइलू, ए मैडम कौना सेंटर पर तू गइलू, कईगो के सपेल कइलू, के सपेल कइलू अंजना सारा में से DM काहे भइलू, कईगो के सपेल कइलू, कईगो के सपेल कइलू। फसल बामे ईरान जान तारा ओढ़नी पर, डूब जाई तारा मोनानी पर। 3 दिन आइलू सेकेंड सिटी में, कईगो के सपेल कइलू, कईगो के सपेल कइलू। अरे 2 दिन आइलू फर्स्ट सिटी, 2 के लेके चल गई। कालिया के रूम में गइलू, कॉपी चेक कइलू, आई कार्ड कइलू हो, धियो के साइन चेक कइलू, ई नौवा क्लास के लइका देता परीक्षा हो। सुजीत विषय के यारा जुन के संजय के जियल मुश्किल पहल कइलू। और कौना सेंटर पर तू गइलू, कईगो के कारण SDM A&D पब्लिक स्कूल सेंटर पड़ल बा एग्जाम सेंटर के। एमे बहुत बड़ एगो साजिश हो रहल बा। ई मतलब कि एगो खिलवाड़ हो रहल बा लड़का लोग के भविष्य के साथ, तमाम स्टूडेंट के भविष्य के साथ, कि कम से कम एक बार इतना ना करे के चाहे कि सभी बच्चे के जो भी आवा तरी, जिनका नाम अंजना रंजन है, सबके एक बार स्पेल न मारा तरी। तो ऐसे अगर कोई भी त्रुटि होके बालक समझ के सिंगर दबंग पावर अहिरान स्टार के क्षमा करब जा। और उनका ऊपर हम एगो गाना गावे जा रहल बानी। और अगर वीडियो रोल के अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट कर ना भूलें। और इतना एक गाना के हाईलाइटेड करी ताकि हमारा साथ साथ SDM के भी नाम हाईलाइटेड होके। अरे कवाना तू कौना सेंटर पर तू गइलू, ए मैडम कौना सेंटर पर तू गइलू, कईगो के सपेल कइलू, के सपेल कइलू अंजना सारा में से DM काहे भइलू, कईगो के सपेल कइलू, कईगो के सपेल कइलू। फसल बामे ईरान जान तारा ओढ़नी पर, डूब जाई तारा मोनानी पर। 3 दिन आइलू सेकेंड सिटी में, कईगो के सपेल कइलू, कईगो के सपेल कइलू। अरे 2 दिन आइलू फर्स्ट सिटी, 2 के लेके चल गई। कालिया के रूम में गइलू, कॉपी चेक कइलू, आई कार्ड कइलू हो, धियो के साइन चेक कइलू, ई नौवा क्लास के लइका देता परीक्षा हो। सुजीत विषय के यारा जुन के संजय के जियल मुश्किल पहल कइलू। और कौना सेंटर पर तू गइलू, कईगो के